अच्छा भैया, हम संतोष अहिर आप सब लोगों के बीच में एक देवी माँ का गीत लेकर आ रहे हैं। हमें आशा ही नहीं बल्कि पूर्ण विश्वास होगा कि ये माता रानी का गीत आप सभी श्रोता बंधुओं को जरूर पसंद आएगा। ये मेरा जो गीत है मुन्ना संतोष चैनल ऑफिशियल के तहत आप सभी लोगों को सुनने के लिए मिलेगा। रिकॉर्डिंग स्टूडियो बाबा किनाराम चहनिया चंदौली, हमारे छोटे भाई अजय लाल यादव जी के देख रेख में यह बार गीत जा रहा बा। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। देखिए भैया, एक पत्नी अपने पति के फोन के ले बानी, जब नवरात्र के महीना नेरा गइल बा तो कहली कि फोन करके बोले, कहली कि हमें नवरात्र के पूजा करे के बा माता रानी के, आ जौन जौन सामान हमरे हुआ से मांगब वो हमके सामान चाहिए। पति उनकर प्रदेश हुआ, अब फोन करके कहले बानी, का कहले बानी, पिया चढ़ल नवरात्र ना अइला घरे, रोज जो ही ले रहिया हम सजिया परे, और क्या कहले बा, का कहले बा, पिया चढ़ल नवरात्र ना अइला घरे, रोज जो ही ले रहिया हम सजिया परे, न जाई पिया भूल लियाई अढ़ऊल, न जाई पिया भूल लियाई अढ़ऊल, अरे चुनरी मई के निकला गे भैया हो, अरे चुनरी मई के निकला गे, चुनरिया ललकी ले ले अइहा बलमुआ नजरिया ना लगे, चुनरिया ललकी ले ले अइहा बलमुआ नजरिया ना लगे। ओकरे बाद क्या कहले बाड़ी, देखा माता रानी के हम लोग दरबार में ही जाए, क्या होता जनवा धरी दिया नवा, दरबार की क्या होता जनवा धरी दिया नवा, कैसे के होई पूजैया बुझी न हमारा बात के, हम झुकाई मात के, धरी दिया नवा, कैसे के होई पूजैया बुझी न हमारा बात के, हम झुकाई मात के, ना करी पिया देर ना होखे दिया देर, ना करी पिया देर ना करी पिया देर ना होखे दिया देर, ना करी पिया देर ना होखे दिया देर, अरे भगवान सवारी निकला गे, चुनरिया चुनरिया ललकी ले ले अइहा बलमुआ नजरिया ना लगे, चुनरिया ललकी ले ले अइहा बलमुआ नजरिया ना लगे। जब इतना बात बोल दी उनकर पत्नी तो कहने, अरे चिंता मत करो हम सब कुछ लेके आई। तब फिर एक बात बोले, का कल है आखिरी लाइन में, सुन है मैया हो सहैया, पूरा हो जाए सब श्रद्धा की माई भर दी है झोली के, सब जय जय
बोल के। अरे क्यों बहादुर क्यों? सुने हो भैया हो या सहाइया, पूरा हो जाए सब श्रद्धा की माई भर दी है झोल के। सब जय जय बोल के। इतन हमर मन माई के दिहल धान, इतन हमर मन इतन हमर मन माई के दिहल धान, इतन हमर मन माई के दिहल धान। अरे बिगड़ल भाग तब जा